लगता ना ये बुढ़वन के बना के खियावे ना हमार दिमाग पगला जाते। घर में इतना करत धरते तब तनिकियो नाम नहीं खे रहते। का हो का बड़ा करतलू का करी हैं बैठल बनियो का करी का है बाबूजी के खाना वाना देलू ह माने कि बिना खइले रखे निका जे से बोलनी माने खाना वाना देलू ह ई पूछतनी हम हाँ, त माने देली आप ह। तनी खेत पर लेबे देनी है खाए के बढ़िया से खेलू हो ना खइबे ना करिया ना का करिया बढ़िया से का मुंह में और कोर ततला डाले के बा खिसिया के काहे बोलतल त माने कहीं से आवे त हमार हालचाल ना पूछला बाबूजी के हालचाल ढेर आ पूछला त बूढ़ पुरनिया भइल तुमका ना माने देखभाल आदमी करी हां माने हम खाई के ना देनी अपने खा लेबे नी ना चौपटे रह जेबू तू बात समझबू है ना पहले लोग हल्ला करे खियाई नहीं हां बोली अरे तब इहो पता बा बाबूजी का कल पेंशन का तुम महीनवा पूछ गेल बा उनके खाना दाना बढ़िया से ना देबू तो भेटाई हां इहो बात बा ना जी अभी बुढ़ऊ के पेंशनियो ना मिलता हम तो भुलाइए गए रही ठीक बाटे नहवा धोवा दे हम तो ये बते ना हमरा से पूछतन तो मार लगत हल्ला करे जना तक ठीक बाटे कह दे हाँ तो नहवाउलो उनके नहवा धोवा के तनी सा खाना वाना खियावा आज तनी मान जान कर तनी बढ़िया से नहवारे के का बा तबे कल ना चला कल दे भेटाई। अपन नहा ली हन अब अब तो कलवा नहावे चले जाई तनी में सा माने साबुन उबुन लगा दे पिठिया में अब उतना हम करे जाता नी तो यही तर पैसा थोड़ा ना मिली अच्छा ठीक बा हम कर दे हम हाँ तो हम जा तनी सा खेत देने ना तनी एगो को भेजत रही खेत देने अभी तक अरे ना देनी फलाना हां हऊ एक थोड़ा भेटा गेल लगन जब रोज बतिया जहां भेटा र बैठे नी ना त एकदम नाक जिसम गुड़ी मार दे और त का करबू अब कोई भेटा गल दुगो बात बतिया लगल तो वो जी चल दही हैं जाई जल्दी हाँ तो जाता नहीं हम आवतन तनी बढ़िया ले खाना वाना खियाऊगा दी तबे कल भेटाई पैसा बा पैसा भेटाई बुझाता कि पैसा खातिर आदमी उनकरा के करता रह अरे उ रही है ने आ चाहे बीमार रही तो पैसा तो अइबे करी हर महीना में ओ उनकर नौकर लागल बन बुढ़ऊ के आदमी हैं उनकरा के दिन भर में 10 बार नहवा खियावा कर बुझाता कि कल चला दे बुढ़ऊ अपने से नहा ली नहीं तो लो मारे धोतियो खींच के दा कुर्ता खींच के दा खाए को बना के मुंह में कोर खियावा आदमी लगता कि हमारा के उतार के लाइल बन अपन खाली बनिहारी करवावे खातिर हम जितना हमारा सपना था उतना कर देता नहीं तो ढेर कर देता नहीं ऐसे भीनी भीनी लागल है घर द्वार हम घर द्वार साफ करे में दिन भर सही परेशान भी रहे नी आ इनकर टंकी अलगे रहेला अपन साफ करी घर द्वार की आ नहाई या धोई कपड़ा लता फीचे की उनकर लता कपड़ा फीचत रही या करत रही कितना आदमी करी हन का करी मोरियो नहीं जात बुढ़वा न कि कल कंते ओरा जाए काने बड़े रे बेटा हुआ ई तो का का मम्मी घरे में घुड़की मारले रहे लस तू हूं आए हां बाप 12 बजे सुता है तू 12 बजे हई देख दिन दशा बिगड़ गेल हमर त हई कमीनी महल उठावल कुल ही बेकार हो गई हई जबान हई खटिया नहीं खसन भी आ जे पेंसिल आवत महीना आवत नहवावे के धोआवे के ए बच्चा बड़ा हो हां आवत नहीं हे भगवान भाला करिह ए हनी जानी के हई खटिया डांड में दर्द है त करी हाई टूट जाई बुझा तक आ हई कुल्ही लेटा गुला पिछड़ी रे दादा खटिया टूट गेल बा अरे आई भाई रे दादा के जन दिन चढ़ गेल अभी खैको ना नहैल हूँ के ना पूछल आय 20 दिन 25 दिन पे आवत से नहवावे रे दादा हे प्रभु ई कवन दिन देखावत रहे प्रभु आय रे हे खटिया टूट गइल बा एकदम हैसे अत्याचार कइल जाला हैसे डाहल जाला आय एगो आइल बड़ी हो महारानी का हो गई आय चलो मम्मी कहले ये नहाए के चलो नहा लो नहा के खाना खा लो अरे है कुल टूटल बा कहिया बनी हन तार पापा चलो जल्दी बेबन बोले चलो अरे हमारा से कैसे जाए टांगे कह दे मम्मी के अपना मम्मी से टंगई वाला है लाठी आ चलो अरे तू हूँ तो का पैसा तू ना तो खब
चला चला खब हो तू हूँ चला हम बुझा हमरे निहर बुढ़ई बा हां हो का जान जी हां पैसा तू बुढ़ वाला चुपचाप रह कर से चला नहा नहा खा हमार बच्चा दिन बिगड़ गई बता बड़ी है ना का तन धल पहिया धर बच्चा ऊपर गिरिया मत ऐसा ने घर में हम ऐसे ने घर बनेले बानी हैं तू बनेले वाला पापा बनेले वाला यही में सुतैले बड़ जाई खटिया टूट अब महल में रहता जा अपने महल में तरह चला देख एहनिया बा एहनिया देख के चला गिरिया जा अब भूसावल घर में बैठा के सुता के अरे मजा पूरा तू गिरला हमरो के घाव लगैला अरे धरे बच्चा धरे हां चला बढ़िया ले धले ये कहां में बल्टी लोटा रे चला बैठा हम बोलिए रोटा लेके आओ थे बैठा जे पहुंचावा हो बच्चा हां चला बैठा हाय जे बैठा हाय जे हां गिरला अरे बच्चा बैठा लेटा देला पूरा रुका अरे ठंडा लगता हो लोटा लेके आओ थे एगो बाल्टी ले 6 महीना पे लोटा ले 9 महीना पे आय भाई एगो का पौरा त ए में कूदा त आय ला चलो चलाओ थे नहा नहाय ना हो हां गोड़ा धोम खाली चला गोड़े हाथ धोला आय बड़ी ठंडा लगता लोरिया धराव रे बच्चे बा ला चलो घर में जा खाना काट के रखल बा अरे ले चलिया चला चलो उनकर कुली कइले सिंगार कर भुला दे बड़ा मत अरे उठावत हमार गोड़ दुखाए लागल धरा खटियावा को दे पापा से कह के खटिया दूध गोड़ल टूट गया तो हम क्या करी तो हम यहीं पे रही तइने पर आ खाना लेके आओ तई खइह कुली अरे, पेंसिल के ऐसा, पैसा पानी लेके आवता तो जे ना नहावा तो जा धोआ तो जा हम जाना तल आय अरे किस्मत ले रे बच्चा खाए का माई खइकवा कहाँ बा खानवा कहाँ बा का पार खइले रहलस रे जान तड़े काल के धइले बानी तो जा कहाँ पले बानी बुढ़वा के खाए के निकाल देनी है कबही बुढ़वा ते तार के धो देवेला मरियो नहीं के दत नतिया के कलंक ते एकदम ओरा जाई जो ले जो रे ई नतिया देखो ठेकाए मन थरिया में डेरात रहेला मिया जी एही से त एके गो थरिया में देवानी के रोज रोज ले जो ओइनो झील दिए अब गिलास के पानी झील दिए बाबू अरे डरो लागेला हो ओकरा लगे रहू में हमरा जाके देवहू में हमरा घिन पड़ेला बुढ़वा के का करी घर द्वार साफ करई में हमर मियाँ एकदम परेशान होई रहेला सुतहू नहीं कसन देते निके डाह देता असन अब एहन तनके में तो उहो डाहे लगी सुते आज बच्चों इच्छा जुड़ा गई तो यही में काहे देत रहे तरमा यही में हमने बने कर ले देवे के है हइने में कर ले देवे के पानी वो फूटल डिब्बा में देता हइना में देतला हम ना लेके आइले गिलास में ओकरा आइसवा से मंगइले हई पनिया कहाँ रख देले रे वही तेरे को ला, दारा 5 किलो। को 10 बरिस के बाद में ऐसा में खाए के मिलता मम्मी से मत कहिया लुकवा के लेके आइल हई हम ना कहम मत कहिया तो मारे लगी ओ डैनी से हम ना कम हो ओ चुरैलिया से अपने खा खा के मोटा पिया आवत नहीं खे ना नहीं खे जल्दी जल्दी खा लो है माँ नहीं खे आवत हम गोटी मारत हो लाग जी बाबा के चश्मा फूट जी मत मार जाए दो लइका बा अभी चिंता मत करो बाबा माइयो बाबू बोले हैं तो हम उनके हईने में देव हईने में खाना लेके देव हईने में आईना में पानी अरे जिया ये हमार लाल जिया तू ही तो एगो बड़ा हमार सहारा हई तार गिरल बा झुलकवा ई ज्यादा है ले जा उनका के दिखा दो दिखा देते ले जा
आ देखी तो मारे लगे कि औ के माँ खाना खाता लो। हाथ धो देले तनी लकले ओ अच्छे काके हाँ। धोला एकरा छोड़ दे। बाप रे बाप काम करत करत जीव थाकल का हो ए अरे सुतल बालू हो बोली सुतल बा तबियत ठीक है ना हाँ ठीक है ना बा हैं कैसे तो जरता हो कुल आ घामवा बना ऐसे तो घमवा में का सुतल हो तो घामवा में ना बैठिए ना आदमी अरे ठंडा बाबूजी और खाओ ले लन जा हाँ देनी है खाए बढ़िया से खियोले हो ना तो आपका मुंह में कर डाले के बाकी बढ़िया से खिए चलो ठीक बा तब अब का करके बाद तब गनी खेतों ले घूम के चले प्याज तरी सा पटवे लायक हो गेल बा जान ले हाँ हमू तरी सा आराम कर का महके लागल जी अभी तनी अरे अरे सुन सुन का ई कहां लेके जाता है रे बेचे खती का नाई जाती रखे रखे हाँ ई काहे को रखे जाता रे जब तू लोग बुढ़ेबू जाना तो जाने कहने में खाए पानी दे अब काहे कि जैसे बाबा पर अत्याचार करते हैं सोनो जान कम करब ना उतर बाबा के मुंह एगो रोग भेल बा एही से ओकरा में खाई के नहीं बाबू भाई महकत ना बा होइने में दिया ई खाना ले जाके फेंकावा हम दूसरा में ना खाई ना ना खाना एक फेकाई ना एक चोरवा के रखाई ना तो ई कुल बात सोच ले कोनी हो जा ओकर दी में गांव में पैसे आ गइल हटे तो ये बतिया ना तोहरा के हम समझाई ना कि बाबू माई के सेवा कइल जाला तो तू और बदा के यही में खाना देता जब होता तब देखा तनी यही में कर मतलब कि हमारा ना रहला पर यही में ना खाना खियाओ तू बबू हमरा ना बुझात रहे एही से हम ओइ में खाना दे हमनो के ई नहीं खु जानत कि हमन के बुढ़ाई जी कि ना बुढ़ावल जी हमनो के जब बुढ़ापा आज ये बताओ कि हुत्ती गोले का इतना समझदार होके बोलता का शब्द बोला समझ में आइला कुछ कि तोहनो जनी बुढ़े बुझा तो यही में खियाई तो बताओ कि हमनो के जहिया दिन दशा बिगड़ जाई बुढ़ा जाई तब तो हमनो के खियाई तो हमनो के जौन कैले बन जा तौने प्रभाव लइका पे ऊपर पड़ी यही से तोहके बार-बार कही ना अब ऐसन कब ना गलती हो कि बाबूजी के सेवा कर माई के सेवा कर लेकिन तोहरा दिमाग में तो बैठत नहीं खे ई सब दवाई दो हे भगवान हम कतना बड़ गलती कर दी माफ कर दिया हमरा के हाँ तो ज्यादा आज के बाद ऐसा गलती न होखे ना जी बाबू ऐसन माई कबो गलती के ना बूढ़ हो पुरनिया के आखि बाबुए माई के न है संपत्ति बा उनकरे संपत्ति अपना राज करतनी जा हमन के हां कि हमन के लेके आइल बनी जा तो आज के बाद ऐसा गलती न होखे सुन ल ठीक बताओ आज लड़का हमन के ना रहित ई शब्द ना बोले रहता हमन के दिमाग में न तोहरो दिमाग में ई शब्द बैठल उठल ना रहित हाँ हमार लड़का कितना समझदार वाला सन हैं आ तू और लड़कों के डांटा तालू कि ले जासन वही में दे दस आज के बाद सुन ल ऐसा गलती मत करी बाबू माई के सेवा करिए बढ़िया से खिए वही ठीक हाँ